जी नाज़रीन, हिन वक़्तु असां ॻाल्हि कंदासीं त पूरो मुल्क आहे उहो हिन वक़्तु माकड़नि जी जेका ज़लगार आहे उन खे मुंहुं ॾिए पियो। ऐं सॼी सिंध में माकड़नि जा कटक लथल आहिनि। वक़्तनि ब वक़्तनि हू आबादगारनि जो नुक़सानु कनि पिया त माकड़नि वॾी हिकिड़ी तबाही आंदी आहे। त वफ़ाक़ी हुकूमत बि उनजे ख़िलाफ़ु पंहिंजे तौर ते एक्शन बि खयां, सिंध हुकूमत बि उन ते एक्शन खया, पर नतीजो इहो निकितो त वफ़ाक़ी हुकूमत ऐं सिंध हुकूमत खां जेके माकड़ आहिनि उन्हनि ते ज़ाब्तो न अची सघियो आहे। उनजे करे हिन वक़्तु बि सिंध जा मुख़्तलिफ़ जेके ज़िला आहिनि उते माकड़नि जा कटक लथल आहिनि। ऐं थरपार्क जी जेकॾहिं ख़ासि तौरु ॻाल्हि कंदासीं त गुज़िरियल वसकारे में बि माकड़नि आबादगारनि जो तमामु वॾो नुक़सानु कयो, फसल हुयो उन्हनि खे खाए उन्हनि चट कयो। हिन वक़्तु हिकिड़ी ख़बर जेका ब्रेकिंग न्यूज़ असां चऊं ऐं अहम बि ख़बर उनखे चऊं, उहो इहो आहे त थरपार्कर जे डिप्टी कमिश्नर ऐं एग्रीकल्चर खाते पारां अॼु हिकु गॾिजाणी कोठाई आहे। उन में हिकिड़ो अहम फ़ैसिलो कयो वियो आहे त थर में माकड़नि खे जेका ख़रीद करण जे लाइ 8 सेंटर क़ाइमु कया वञनि, जिन में इस्लाम कोट, मिठी, डायली, छाछरो, नगर पार्कर ऐं इन्हनि तालुकनि जा जेके शहर आहिनि उन्हनि में ज़िले इंतिज़ामिया तरफ़ां 8 सेंटर क़ाइमु करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। उनमें इहो ॿुधायो वियो आहे त माकड़ जेका से फ़ी 15 रुपया किलो जे हिसाब सां ख़रीद कया वेंदा। जेके हिते जा रहवासी आहिनि उहे माकड़ जेकॾहिं पकिड़े ईंदा पोइ उहे मॉल जी हालति में हुजनि, तोड़े ज़िंदह हालति में हुजनि, उहो उन सेंटरनि ते खणी अचनि त फ़ी जेका माकड़ उनजो किलो आहे उहो 15 रुपयनि में सरकार ख़रीद कंदी। त हिकिड़ी हैरत अंगेज़ या अॼोकी जेका अहम ॻाल्हि साम्हूं आई आहे त हुकूमत यकीनन माकड़ ते कंट्रोल करण में नाकाम वई। पंहिंजा वसीला कुतबाणनि जे बावजूदि बि माकड़नि ते ज़ाब्तो कोन्हे अची सघियो। ऐं ॿिए पासे हीअ जेका हिकिड़ो फ़ैसिलो कयो वियो आहे त ॻोठनि में माण्हू माकड़नि खे पकिड़े सेंटरनि ते वठी अचनि, खणी अचनि त फ़ी किलो 15 रुपए जे हिसाब सां विकिरो कयो वेंदो। त हिकिड़ी त इहा ज़ाहिर हैरत अंगेज़ बि न्यूज़ आहे ऐं फ़ैसिलो बि अहिड़ो आहे त हिकु तरफ़ उते तनक़ीद तमामु घणी कई पई वञे, मीडिया ते बि तनक़ीद कई पई वञे। ऐं ॿिए पासे जेकॾहिं ॾिसंदासीं हिन फ़ैसिले जे हवाले सां त माकड़ हुकूमत खां त हुई न पिया ख़तमु थियनि। हुकूमत जेका से अरबे रुपया आहिनि उहो ज़ाया करे पई ऐं उनखां पोइ बि जेका से स्प्रे मशीनूं इस्तेमालु करण खां पोइ माकड़ कोन पिया ख़तमु थियनि। इंतिज़ामिया पंहिंजी लेवल ते जेका से हू पंहिंजो कमु करे पई, पर मुकमल तौर ते वफ़ाक़ तौड़े सूबा जेके आहिनि उहो माकड़नि ते कंट्रोल करण में नाकाम थी विया आहिनि। उन खां पोइ जेको हीउ हिकिड़ो अहम फ़ैसिलो जेको कयो आहे ज़िले इंतिज़ामिया थरपार्कर जे तरफ़ां, इन में मुंहिंजे पंहिंजे हिकिड़ी ज़ाती राय मुताबिक़ इहो हूंदो त जेकॾहिं ॻोठनि में माण्हू माकड़नि खे पकिड़े ऐं सेंटरनि ते खणी ईंदा त यकीनन उन्हनि खे त पैसा बि मिलंदा, उन्हनि जो हिकिड़ो रोज़गार बि खुली वेंदो। त हिकिड़ी अहम जेका ॻाल्हि साम्हूं आई आहे ज़िले इंतिज़ामिया जे तरफ़ां त समूरी जेका से थरपार्कर हिन वक़्तु जेको हाणे बरसातूं पवण जी मौसम आहे, किथे बरसातूं पयूं आहिनि किथे न आहिनि, त माकड़नि जी जेका से उहा लोध थरपार्कर में मौजूदु आहे। ऐं उहो माकड़ वरी बि बरसातुनि जी हवाले सां थर में त ईंदा। पर हीअ जेका हिकिड़ो फ़ैसिलो थियो आहे इनखे आम तौर ते खिल जोॻो बि वरितो पियो वञे। पर इहो आहे त जेकॾहिं इहो ॻोठाणा जेकॾहिं माकड़ ख़रीद कंदा ऐं सेंटरनि ते वठी ईंदा त ॻोठाणनि खे उहे पैसा बि मिलंदा, उनजो हिकिड़ो रोज़गार बि खुलंदो। पर हुकूमत जी बि इहा वॾी हिकिड़ी नाकामी आहे। नाकामी इनखे चइबी त जॾहिं सरकार जा समूरा वसीला हुजण जे बावजूदि या सरकार उन ते अमल करे ऐं सरकार माकड़नि खे ख़तमु नथी करे सघे ऐं वरी बि जेकॾहिं इहो फ़ैसिलो कयो वञे जेकॾहिं आवाम माकड़ वठी खणी अचे उन्हनि खे, त हिकिड़ो खिल जोॻो फ़ैसिलो ज़रूरु आहे। पर इहो माण्हुनि खे बि रोज़गार जा मौक़ा बि फ़राहम थींदा। जीअं आम तौर ते ॻोठाणा आहिनि, ॿाहिरि जा माण्हू आहिनि, यकीनन उहे माकड़नि खे पकिड़ींदा, पकिड़े उहे वठी ईंदा सेंटरनि ते, उन्हनि खे पैसा मिलंदा। त जेकॾहिं हुकूमत माकड़ ख़तमु न करे सघी त हीउ हिकिड़ो फार्मूलो हिननि जेका आज़माइण जी कोशिशि कई पई वञे। ॾिसूं था त इहो फार्मूलो केतिरो कामयाबु वञे थो ऐं हिन फार्मूले तहत माण्हुनि खे केतिरो रिलीफ मिले थो। हीअ अॼोके ॾींहं जी ब्रेकिंग न्यूज़ इहो आहे। उन जे करे त असां सुभाणे ॾिसंदासीं हिन ते कहिड़ा तजिया थियनि था। हिन वक़्तु मीडिया में इहा जेका अहम ब्रेकिंग न्यूज़ हले पई त